प्रभु यीशु के नाम से सबके जय मसीह। आज हमनी सिखबो जक्कई आर एकटा धनी व्यक्ति के विषय में। एकर विषय में लिखा है लूका के सुसमाचार में। जक्कई के विषय में हमनी थोड़ा कुछ मनन करबो। जक्कई एकटा बहुत डांगर धनी व्यक्ति रहे। हमनी सबे पढ़ली जक्कई के बारे में। आरू थोड़ा नाटा रहे माने टिकरा रहे आदमी टा। आरो की करत रहो ओ धर कारो से एरकन ठगबाज करको लेत रहो पैसा नाय लिया न होय। तो उ मने प्रभु यीशु के देखे के लिए बहुत इच्छा रहुआ। ते उ किरकोन देखायला शायद उ मन में भावत रहो कि जन किरको देखायला किरको नाय। तो उआर बारे सबके जाने के लिए बहुत मने ओके देखे के लिए बहुत मन रहे। तब पीछे उ एक गाछ में उठेला। तो प्रभु यीशु ओकरे दिगे होय के जाए के लिए समय में ओके बोले जक्कई आज हम तोर घर में भोजन करबो बोल के बोलेला। तो जक्कई बहुत खुशी हो जाला जे हमी कौन एकटा व्यक्ति के घर में प्रभु यीशु जे आए के आरो भोजन करते और विषय में उ मने जान के बहुत अच्छा लगे लगले वाके। तखन उ बोलेला और मने वाके घर ले जाला, खुशी खुशी वाके घर ले जाला। आरो घर में ओके बैठाई के शायद खाना पीना देला। और जक्कई बोलेला प्रभु यीशु के, हे प्रभु यदि हम कारो से ठगबाज करके लूट के भी ले ली तो वहाँ के हम 100 गुना माने 100% हम घुराई दी। तब मैंने जितना ले ली ओकरे पूरा पूरा घुराई दी बोल के बोलेला। तो प्रभु यीशु बोलेला आज एक घर में उद्धार आले बोल के जक्कई के बोलेला। तार पीछे आरेकटा धनी व्यक्ति के विषय में जानबो। उ व्यक्ति टा प्रभु यीशु के बाप सामने जाके बोलेला जे हे उत्तम गुरु। तखन प्रभु यीशु के बात काट के बोला उत्तम तू हमके काहे बोली, ये दुनिया में उत्तम केहू नहीं है, केवल पितृ परमेश्वर, तेकर बाहर आरो केहू उत्तम कोनो नहीं है बोल के बोलेला। ता पीछे वाके बोलेला जे हे प्रभु माने हमी स्वर्ग राज्य स्वर्ग पाइकले कारणे हमके की करेले लगते। तखन प्रभु यीशु के बताइला बोलेला स्वर्ग राज्य पाइकले कारणे की करेले लगे। तो उ आज्ञा के लगे, तो आज्ञा के लगे तो जानीला। तो आज्ञा के लगे प्रभु यीशु पढ़ भी देला बोल भी देला, चाहे हत्या नहीं करबी, व्यभिचार नहीं करबी, चोरी नहीं करबी, माँ बाप के आदर करबी, परमेश्वर के प्रेम करबी, परमेश्वर के सब कुछ बोलेला। तार पीछे तखन तो उ की बोलेला ये तो हमें छोटो से मान रहली, एखन आरो कोनो बात आहे निकी। तो प्रभु यीशु के निजर दिगे देरी करके मरम से ओके बोलेला जे तुई जोनटा धन है वहाँ तुई बिक्री कर दे are तुई हमर संगे हमर पीछे आओ। तखनटाय उ एकेबार उदास हो जाला आरो प्रभु यीशु के दिगे नहीं जाके उ सीधा जोन दिगे साले उ दिगे चल जाला। तार माने उ धनटा के हेराइक नहीं खोजले, धनटा के बेचे के लिए नहीं खोजले। हम इतना कष्ट से कमा ली आरो हमी बेच देबो निकी और कौन माने बात उ नहीं सुनले। तार पीछे आरो चल गेले। तो ये दोनों व्यक्तिटा के विषय में हमने यदि मन करबो तो की जानीला, देख जक्कई वो धनी रहे, ये भी धनी व्यक्ति लगे, ये अपन के घमंड दिखाले जे हमी सब कुछ करीला, माने 10 मास दिला, माँ बाप के आदर करीला, चोरी नहीं करी, हत्या नहीं करी, किबा किबी नहीं करी, सब कुछ में हम ठीक ही बोल के बोलेला are निजे के इटा घमंड देखा हले। Are जक्कई के पश्चाताप हले जे हे प्रभु हम यदि करो से यदि भूल भी कर दिली ही तो हम ओके 100 गुना लुटाई दी बोल के बोलला। तो जेटा माने मन से पश्चाताप करके ये बात ता करले, किंतु ई शारीरिक रूप से जे हम करीला ई अहंकार करके बात ता बोले। तो परमेश्वर घमंड करने वाला से बहुत विरोध करेला, जे घमंड करेला परमेश्वर के अच्छा ही नहीं पाला, आरो जे नम्र हो जाला दीन हो जाला ओकर ऊपर परमेश्वर अनुग्रह करेला दया करेला। ओ खातिर प्रभु यीशु बताले है जे तोर मन के भीतरे जिगिला है तू ओके निकलाई के फेंक दे। ता माने मन के भीतरे की की है, मन के पीछे बुरी बुरी विचार, व्यभिचार, चोरी, हत्या, परस्त्रीगमन, लोभ, दुष्टता, छल, लूचपन, कुदृष्टि, निंदा, अभिमान, मूर्खता, এরকম হাজারটা অপরাধ আমাদের মনকে ভিতরে হে। তো প্রভু যিশু এই মনকে ভিতরে হুয়া হরেকটা পেয়া কর্মকে ছড়েকলে बोलेला, तब जाके परमेश्वर तोर जीवन में आते। माने तो जेरकन जकाई के जीवन में आले, घर आले, उ देखे के लिए खुजले न। तो हमने जाने के लिए चेष्टा करे, उ देखे के लिए खुजले, माने जाने के लिए। आज हमनी यदि प्रभु यीशु के जाने के लिए चेष्टा करबो, तो निश्चय वो हमनी घर में आते, माने हमनी के हृदय में आते। हमनी के हृदय में आए के वो हमनी के सिखाते। तो जे खुजेला ओके मिल जाते, तखन उ जकाई रकन हो जाते और त्यागते। और जे प्रभु के पाए के भी उ যদি ওরকম কর্ম নাই করলা, তো ওটো কি বলবো, আর परमेश्वर से दूर हो যাওয়াটাই ভাবে। মানে ধনটাই अच्छा है, संसारটাই अच्छा है, নীতি নিয়মটাই अच्छा है, কিন্তু परमेश्वर प्रभु यीशु अच्छा नहीं के। तो इस शिक्षाटा से এটাই मिल जाए हमनी के जे हमनी पश्चाताप करके प्रभु यीशु के सामने आइक लगे। हमनी के घमंड नहीं करे लगे जे हमनी रोज दिन प्रार्थना करिला, बाइबल पढ़िला, और हमनी कलीसिया में बहुत मजा से ही हमनी माने रीति नियम से भरपूर होके ही सब हमनी परमेश्वर के आज्ञा पालन करी, सब इत्यादि কর্মগুলা করি বলকে নিজেকে ঘমন করে নাই লাগে। কারণ ঘমন করলে परमेश्वर ক্রোধ করেলা। কারণ কে ঘমন করে রহে? लूसीफर। उ নিজেকে ঘমন করা গতিকে তো परमेश्वर এই दुनिया में फेंकले। उ तो ওরকম কোনো পাপ নাই করলে, কিন্তু उ घमन करले। ओ गतिके हमनी के घमन नहीं करे लगे, हमनी के जकाई के रकम दीनहीन बने के लगे, और तबे हमनी के ऊपरे दया। तो दया ओके করেলা ন যে একদম দিন মানতে, নিজেকে দুঃখী করতে, মনটাকে পশ্চাতাপ করতে। যেরকম ইয়ল ভবিষ্যবক্তা বললে, তুই छाती के कपड़ा फाड़ के ना आओ हमर सने। 2:12 में लिखा है, यल के किताब में 2:12 में। तो हमर सने छाती के कपड़ा फाड़ के न হয়, তুই हमर सने পশ্চাতাপ करके आओ, তবে আমি তোর পাপকে ক্ষমা করব। তো সেরকমই বাত লাগে যে পশ্চাতাপ করতে, যে নিজের গলতিটাকে মানতে যে কি যেন हम ভুলে করে দিলি নাকি প্রভু, যদি বা ভুল করে দিলি তো हमকে তুই মাফ করে দে। কিন্তু ও ধনী ব্যক্তিটা দেখ, ও কি বললে যে আমি স্বর্গ রাজ্য পাইলে আরো কোনো উপায় হে নাকি, মানে আরো কোনো করেকলে লাগতে নাকি, ও ওটা বলেলা। কিন্তু ওকর জীবন में যেটা গলতি বা কোনো একটা হে, ওটাকে ও নাই ধরেলা, যে নিজেকে নিচে নাই করেলা যে আমি নাই পারতেলি বা নাই পারতেলি, কিন্তু পরমেশ্বর করালে। বা हमके এরকম বলে লাগে যে মানে আমি ধর আমি এটা বস্তুটা যেটা हम করি, এটা परमेश्वर के अनुग्रह से हम करेकले पारली, हमर में शक्ति নাই রহ, परमेश्वर শক্তি দিলে, ওরকো বলেকলে পারে। কিন্তু উ ওটা নাই বলকে আমি তো এটা ছোট সেই মাইনকে আবিলা, তার মানে ওটা ঘমন্ড হলে। কেউ भी কোনো भी आदमी आज सृष्टि से এখন তো কোনো भी आदमी পাপ নাই করাকে নাই খেয়ে, ওটা প্রভু যিশু স্বয়ং জানত রহ। ওই খাতিরে উহাকে বলে যে তুই ধন সম্পত্তি বিক্রি করকে আমার পিছে আও, তবে তুই परमेश्वर के राज्य में পাবি। তার মানে প্রভু যিশু के पीछे চলতো লোক। তো যেরকম মসীহ में চললে দুঃখ কষ্ট হলে ওকরও হতলো, কিন্তু উ ওটা রাস্তা নাই চুনকে उ धन সম্পত্তিটা যে हमके बेच देख लगते বা কাকো দে দেখ লাগতে, উকর দুঃখ में उ परमेश्वर से दूर হয়ে গেলে। তো ওটা কি জীবন লাগে? ওটা সংসারিক জীবন লাগে। আর যেটা जकाई ভাবলে মন में, ওটা আত্মিকতা के জীবন। ও আত্মা में ভাবলে ও আত্মা যে প্রভু, আমার ভুল যদি কোনো একটা হয়ে গেলে हम 100 গুণা ওকে লুটাই দিব, 100 গোটা গুণা ঘুরাই দিব। তো যে ত্যাগলে ত্যাগ করেলানো, যে মানে বস্তুটাকে ত্যাগ করে পারেলা, उकर सामने परमेश्वर आवेला। जे बुराईटा से हट के अच्छा में जिए खुजेला, उहार दिके परमेश्वर के हाथ बढ़ेला। आज हमनी भी যদি संसार के छोड़ के और परमेश्वर दिके आबो, तो परमेश्वर हमनी के हाथ बढ़ाते। परमेश्वर बोलले है, তুই हमर दिके आओ और हम तोर दिके যাব। याकूब के पत्री में, তুই हमर दिকে আও আর हम তোর দিকে যাব। যদি हमनी প্রভু দিকে যাব না, যিশু দিকে, তো যিশু অটোমেটিক हमनी के দিকে आते। আর उ कार কারণে आले? हमদের কারণেই आले, हमनी के बचाए के लिए आले, कोनो दूसरा के लिए नहीं आले। कोनो दूसरा आदमी नहीं के तो सब आदमी ओकरे लगे, सब छुआ पुता हमनी सब जितना पृथ्वी में आदमी आही, सब ओकर लगे। तो उ हमनी के बचाए के आले। तो हमनी की करे के? संसारটা কার হাত में জানি পাইলানো? সংসারটা। शैतान के हाथ में है। उ जाके जेरकन पायला किरको किरको करके फसाए के धन संपत्ति के व्यभिचार में के कजिया झगड़ा के उस्ता मने घमंड में के चेहरा के घमंड में के कपड़ा के घमंड टाका पैसा के घमंड में की में फसाए के राख के आदमी के नष्ट कर देले, किंतु परमेश्वर के दिगे आवे के लिए नहीं देला। किंतु आज हमनी जितना भी मसीह आदमी बहुत भाग्यशाली आदमी लगे, परमेश्वर हमनी के ऊपर अनुग्रह करले और आज के हमनी के प्रभु यीशु के चरण में आवे के लिए खुद हमनी के न्योता देले, खुद हमनी के हकाले और आज हमनी के जगा देले। हमनी कितना खुद नसीब लगी, हमनी कितना भाग्यवान लगी परमेश्वर हमनी के हकाले न। तो हमनी के दायित्व की लगे, हमनी के जखन हकाले न तो हमनी के भी सुसमाचार दूसरा के सुनाए के लिए है जे प्रभु यीशु की करे काले की करे नहीं। ओहे कारणे हमी बोलिला जे हमर चैनलटाके तोहनी सब्सक्राइब करबी न आरो काको काको दिबी, तो एरकम केउ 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 सुनते न हमनी के भाईला हमनी के भाई बहिन जेगला है सबके, तो उ सबके जोनटा संसार के संगे जदि मिलियो जा न तो दुई एकटा बात सुन के हे एरकम नाय ब्रादरटा ओरकम बोलत रे ओरकम नाय करे लागे, एरकम मन में ओदर मन में भावना आते तो उ जगहटा से हटते, तो ओकर से ओ जार संगे उ रहत रहे ओकर भी मनटा माने हुआ से ओके उठ के आते आरू उ परमेश्वर दिगे शायद तो टुकुनटा जे तोদের যিশু में की आहे रे थोड़ा जानबो तोर कोनो जाने के लिए चेष्टा करते। तो प्रिय बंधु सब आज से तो एरकने करबी जितना पारबी निजे के परमेश्वर में जुड़े के लिए। हम बोलबो तू निजे से चेष्टा करबी ना तो कोनो करे नहीं पारबी, जब तक परमेश्वर तोके नहीं करते तू कुछ करिबो নোয়ারো, সেলি পকে বলেকে পারবি। গতিকে हम তোর অনুরোধ করি যে परमेश्वर से बोल, कोनो একটা যদি তোর সঙ্গে ভুল হলে कोनो একটা যদি गलती होए तो তুই परमेश्वर से बात कर, उ तोके सब सीधा कर देते। ओकर संगे अनुग्रह मांग, ओकर संगे दया मांग जे प्रभु हम নাই পারি এটা, আমি একে ছড়েক নাই পারি, এটা করেক নাই পারি, परमेश्वर दया कर। उ निश्चय दया करते, उ तो करे के आले न, हमनी के सुधराए के आले, हमनी के बचाए के आले, हमनी के थोड़े न मराते, हमनी के तो बचाते। तो कारणे प्रभु यीशु में आओ और परमेश्वर के एकदम हृदय से ग्रहण कर, और तोर ई ग्रहणटा में तोर ई बदलावटा में बहुत आदमी के जीवन परिवर्तन हो जाते। हमर प्रिय भाई बंधु सब तोहनी के हम अनुरोध करी तुई हमर ई चैनलटा के बहुत रीति से तुई दूसरा को सामने पहुँचाबी, आरो भाई गिला सामने ही न बहन गिला सामने ओदर सामने भी पहुँचाबी। और हम तोहनी के बोली जे बाइबल पढ़बी, बाइबल नहीं पढ़बी न तो तुई कुछ भी जाने के नहीं पारबी, और नहीं जाने के पारबी तो इस संसार में डूब जाबी। जेरकम नदी में सतरे नहीं जानले डूब जाएला न, तो এই নদীয়ে লাগে এই संसारटा, যদি তুই बाइबल नहीं जानबी तो डूब जाबी। এই संसारटा बहुत खतरा है। तो आशा करी এই ভিডিওটাকে মাধ্যমে তোনি বহুতখিনি बात समझ गेली बोल के। धन्यवाद, जय मसीह।